अस्सलाम वालेकुम दोस्तों, अज तव्हां मुखां दी भाई प्यारे दोस्त राजा मदोश जे खूबसूरत गज़ल सां गॾु हिक तूं होए तो में हिक तूं होए तो में सब ख़वाहिशूं लिकायूं पे अण समझ होयासीं पर दिलियूं हिक ॿिए सां लॻायूं पे। हिक तूं होए तो में सब ख़वाहिशूं लिकायूं पे अण समझ होयासीं पर दिलियूं हिक ॿिए सां लॻायूं पे। निंढपुण लिक लिकोटी ऐं चिल्लर खेॾींदे ॻोठ में गुज़रियो। निंढपुण लिक लिकोटी ऐं चिल्लर खेॾींदे ॻोठ में गुज़रियो। मूं पंहिंजूं सभु रांदियूं तोखां हारायूं पे। लथो हो शाम जो सूरज पखियुनि बि माग वसाया हुआ। लथो हो शाम जो सूरज पखियुनि बि माग वसाया हुआ। तॾहिं तूं आईने में ॾिठो हो, तॾहिं तो आईने में ॾिठो हो, अखियूं मुस्कुरायूं पे। लंघियस जे रस्ते ते वॾो मेड़ हो ॿारनि जो। लंघियस जे रस्ते ते वॾो मेड़ हो ॿारनि जो। ख़ुशी जूं हिकु पोढ़े खारकूं विरहायूं पे। मुंहिंजे घर हुई बुख वेठल कपिड़नि में हा सोराख वॾा। खीसो मुंहिंजो ख़फ़ा हो, पाड़े में ख़ुशियूं मल्हायूं पे। ऐं प्यार खां हाराई साम्हूं वेठो ई हुयसि, तोखे नयो आंदल जो चूड़ियूं कंहिं पारायूं पे।